मगहिया भाई बहन के राम राम। देश दुनिया के मगहिया खबर सुने से पहले भैया दूज के सभे भाई बहन के बधाई। आज भैया दूज है। बहन सभे अपन भाई लेल गोधन में यमराज के समाट से कुटतन। आज चित्रगुप्त पूजा भी है। जगह जगह चित्रगुप्त भगवान के मूर्ति बैठावल गेल है। साथे साथे लोग आज कलम दवात के पूजा भी करतन। यूरोपीय संगठन के 28 सांसद आज करतन जम्मू कश्मीर के दौरा। धारा 370 हटे के बाद विदेशी प्रतिनिधि मंडल के ई पहला दौरा होए। कश्मीर दौरा से पहले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूरोपीय संघ के सांसद से मुलाकात के दौरान कहलन कि आतंक के पनाह देवे वालन देश पर तत्काल कार्रवाई होवे के जरूरत है। ईयू प्रतिनिधि मंडल उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू और सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल से भी मिलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पदाधिकारी सभा के निर्देश दिलन है कि राज्य भर के कोई भी ऐसा टोला न रहे जेकर जुड़ाव मुख्य सड़क से न होवे। महाराष्ट्र में भाजपा शिवसेना के बीच खींचतान जारी। शिवसेना सरकार में 50-50 हिस्सेदारी के मांग कर रहा है। बिना केवाईसी के अब न चलत टीवी। डीटीएच के नया कनेक्शन अब बिना केवाईसी के न मिलत। मुख्यमंत्री नीतीश कुमार कल होयतन जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में निर्वाचित। स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा संचालित कार्यक्रम में गया के डीएम अभिषेक सिंह दोहरैलन कि सार्वजनिक जगह पर धूम्रपान करे पर होए जुर्माना। फतेहपुर प्रखंड के म्यारी पंचायत स्थित धर्मपुर गांव में गोवर्धन पूजा पर कुश्ती दंगल प्रतियोगिता के आयोजन कयल गेल, जेकरा में कोल्हा बिघा के पहलवान आशीष कुमार बाजी मारलन। शेरघाटी के वयोवृद्ध उर्दू शायर शालिक हमजापुरी के उनकर पैतृक आवास हमजापुर में होए निधन। कला एवं संस्कृति विभाग द्वारा आयोजित 2 दिवसीय पावापुरी महोत्सव के होयल समापन। जल जीवन हरियाली योजना के समीक्षा बैठक में गया जी के डीएम अभिषेक सिंह कहलन, आहरा पैन के जीर्णोद्धार कार्य में लावल जाए तेजी। नवादा के राहुल वर्मा फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बनल सामाजिक लघु फिल्म एंट्री रिवॉर्म के होयल सारण फिल्म फेस्टिवल लेल चयन। महात्मा गांधी के 150वीं जयंती पर जहानाबाद में गांधी संकल्प यात्रा ग्राम बभना से सकूराबाद तक निकालल गेल। एकर मुख्य अतिथि के रूप में भाजपा के प्रदेश महामंत्री सह विधान पार्षद राधा मोहन शर्मा भाग लेलन। ईडन गार्डन, कोलकाता में हो सका है भारत बांग्लादेश के बीच day and night test match. Bharat के पुरुष जोगल जोड़ी सात्विक साईराज रंकी रेड्डी और चिराग शेट्टी फ्रेंच ओपन सुपर 750 बैडमिंटन टूर्नामेंट में बनलन उप विजेता। और जहां तक मौसम के सवाल है, अब आसमान से बदरी छट चुकल है, आसमान साफ है।